भाई भैया आप कहे के बाद अंधी बाबा कहले यही धुन पर आप सब इतना आशीर्वाद प्यार देने की गीत धुन पर हम आज बड़ से बड़ कलाकार गीत गावत हलो। आई बहुत हमरा खातिर बहुत बड़ा बात बा और सिर्फ बस आशीर्वाद प्यार दी जाए। और देवी गीत के साथ साथ छठ गीत भी हम ये धुन पर गेले बनी बहुत सुंदर। और एक छठ गीत आप सबके बीच आऊँ वाला बा। आ यूट्यूबर में से मुकुल भाई के आदेश है कि दीदी गीतिया रो गई छठ गीत। आई गीत खाली हमने के गईला से वायरल लिखे भाई ये गीत में बहुत लोग के योगदान बा। जैसे हमने के राइटर रोहित भैया और हमने के वीडियो में दिवाकर पांडे भैया बहुत मेहनत सभी कोई कहले बा तब जाके गीत आज यूट्यूब पर ट्रेंडिंग में नंबर 1 पर चला था। तो बस ऐसी आशीर्वाद प्यार बनीले रखी जाओ। हम चाहब कि गीत गा के और फिर गार्जियन से आदेश ले एगो बर्ती 3 दिन से भूखल प्यासा जब छठ माई के घाटे जाती है तो कैसे कहती है छठी माई से अर्जी लगा के
सब देवता में पहले होला राउर पूजनवा जी। कैसे कहता रे रखली पगड़िया के लालनवा भैया के रखली पगड़िया के लालनवा भैया के गलती भइली तो क्षमा चाहो काहे कि तनी टान ना हो पहले स्केल और गला भी लागल बा ताई अब सोहर मंगल गीत के तरफ बढ़ल जाऊ। और जब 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 राम जी कैसे ही जब जन्म भइल रहे और जब सब कोई गांव के लोग सब आदमी जब राम जी के देखे खातिर गए लोग काका मन में भावना लेके कितना स्नेह प्रेम लेके राम जी के देखे ज्यादा लोग कैसे गांव के लोग सब कहता राम जी के भाई राजा दशरथ जी खुशी के मारे आपका पूरा धन संपत्ति कैसे लुटावत है आ कैसे कहत है राजा दशरथ जी मोहर लुटावे राजा दशरथ जी मोहर लुटावे राजा दशरथ जी मोहर लुटावे और ऐसा घर में खुशहाली छाई बा गह गह करे
इता राजा दशरथ जी खुशी के मारे धन मोहन सब लुटावत है। माता कौशल्या का करत है। माता कौशल्या पलना झुलावे, पलना झुलावे हो, पलना झुलावे, माता कौशल्या पलना झुलावे जिमे राम जी रहता नहीं। खुशिया से झूमल कर मनवा, खुशिया से झूमल कर मनवा, चलो करी आई दर्शनवा, राम जी के भइले जनमवा, चलो करी आई दर्शनवा, राम जी के भइले जनमवा, चलो करी आई दर्शनवा, राम जी के भइले जनमवा, चलो करी आई दर्शनवा, राम जी के भइले